माननीय मृत्युंजय मस्तानी के मुखार बिन से बहुत कुछ सुने के मिला। ये महाराज एगो हम गजल गईनी हा, गजल के भाव दर्शनी हा तो कहत रहे विधवा विलाप गावत रहो। इनकर अलाप देख के हमरा बुझाता कि बाप रे बाप मुरघटिया में से मोहम्मद रफी कहाँ से उखड़ के चलिए। क्या गाती है क्या बजाती है? अरे मोहम्मद रफी आ गलो हैं गाछ ना वृक्ष लेर प्रधान भाव देखावत रहो। अरे भाव देखावत रहो हैं तार भाव देख के तो करे जब भाव देखावत रहे। हां सोई में भाई भाव हमनी से ना होई जनतनी इरावे लग रही ई चुनरी लेके ओढ़ला नाचली हमनी के बस के बात नहीं खे ना हो। ई सारा लखनऊ वाला भाव हो। ट्रेन वाला लेड़ कहियो बास ना होई। लेड़ कतनो लामा हो जाए लेकिन बास ना होई। महाराज वेद पुराण कहियो उपन्यास ना होई। गावो तारो गावो लेकिन नचनिया कहियो ब्यास ना होई। कि भाव तो हर बस के बाद मृत्युंजय मस्तानी जी गीत गानी है गीत ली गीत गवतनी बीर रस के गीत धन करता मन करता हमरे कहतनी कि गिरे हुआ पतल पलय चटाता हो। चौपट चपाटन से मतलब के यारन से चौपट चपाटन से मतलब के यारन से और गदारन से हाथ ना मिलाई ले। सोन 84 से खिलवाड़ करी ले फांसी से 82 से कबू हम लात ना हटाई ले। मनोज कुशवाहा नाम हो स्टूडियो में तारा के छोड़ देता नहीं स्टेज रही तो तार लीला दिखा देती। आए तारा ईसन ब्यास से झाल हम धोआई बुझा बुझा गीत गाती है। हेलो गीत के जवाब हाँ संदूक में के धोल धोल लय गावत रे गीत गावत रहा कैसे गीत गावल जाला अभी सीखो हमरा से सीखो ट्यूशन करो कोचिंग करो भावलो मेहरारू मर्द के कैसन प्रेम होखेला। मेहरारू फोन करती है कहती है कि चोलियो में मार धलस पोलियो ये राजा जी। अरे का ये देवर जी का कहतनी है भाऊजी तनी अपना भैया जी के नंबर दी ना। अरे भैया के नंबर का करब जी वो बुझात नहीं खे फोन करे के बा लिखी 96 छोट 96 छोट लिखी भैया के नंबर 96 छोट 98 ए जी ई कौन नंबर है तो 6 गो बा ये दादा 6 गो नहीं के बढ़िया से मिलाई 2 गो सोना आगे धोली लग जाई। नेट वाला है नेट वाला और 00 वाला यात्रीगण 2554 वैशाली एक्सप्रेस जो सीतामढ़ी से चलकर नई दिल्ली तक आती है अपने निर्धारित समय से 6 महीना लेट है। अजी हाँ जी ई तो नंबर नहीं खे लागत नहीं खेला गो ना दोसर का नंबर लिखी हाँ बोली 96 सहारी में 00 सिंगल 1 मृत्युंजय बाबा के फुलवारी में हमरा तो बुझाता पिछुआरी में यो नंबर है यो लग जाई लगाई लगाई लगा भाई लगाई महाराज पकड़बे करी लागी। हाँ जी का ए राजा जी रोवा का करतानी कहिए से गोइल बाड़ा गर्मी बरसात सब बिता देला अब का ठंडो बितैब। ठंडा में अंडा चबी अरे सब बर्दाश्त हो गल तो ये बर्दाश्त करो आओ न तो चढ़ल जवानी बानू। अच्छा क्या होता और राती में हमर का कही जब सेज पर सुतत तनी नु हाँ तो क्या होता तो हमर शेर बुझाता कि काट ऐसा गड़ता ए राजा गोड़ता हालत नहीं खेनू ए राजा जी एगो और विशेष बात बा। अरे बोला हो लोग के दे लोग के तो पुलियो मार देता आ हमरा चोलिए में पुलियो मार देता ए राजा। कहाँ से उपनत ले लू सामानों में पोलियो मार देता। गीत के भाव लगल कैसे हो कि बीत गईल छठ यार बीतल दिवाली गाड़ी ना धइल बैसाली कि सोचते में बीत गईले अरे होलियो नु हो कि मरल सचोलियो में पोलियो कि सोचते में बीत गईले होलियो नु हो मरल चोलियो में पोलियो। कामना करे रामदेव बाबा के गोलियो नु हो मरल चोलियो में पोलियो।
कहली अरे खाली कहतर के राजा जी ए राजा जी अरे अब बारा गजल बा काहे खातिर शादी कइलो आगे बढ़ काहे खातिर गवाना तू घूट पियला से ठीक है ना हो चिरई के जान जा ए हे लइका खेलावना बताओ तो बताओ हसीना पर सवार हसीना जवानी के भार लेके कहाँ जाई मोय भारी लागता भार काहे खातिर शादी कइलो ए वाह काहे खातिर गवना अरे दुख समझाओ चिरई के जान जा लइका खेलावना जान मारे कोयली के बोलियो नु ए हे कहतर के आलाप लगाओ जब कोयल बोला पिया आलाप जोरा लगा कहता रहो जान मारे कोयली के बोलियो नु हो मरल चोलिया में पोलियो जान मारे कोयली के बोलियो नु हो मरल चोलिया में पोलियो बबलू भाई भाव देखला है नु ब्याजी के बाप रे बाप भाव देख के कदो दिल में घाव हो जाई सही बात बा भाई हमारे ना जे तहर भाव देख के ओकरा दिल में घाव हो जाई अब तू चुनारी और करना चाहता रहा तो बयान थोड़ा उरी और लेकिन मेहरारू कहती और का ए चढ़ली वाह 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 घेरी मुड़की ला मुड़की अब मुर्गी बबलू आई अरे देखो पतरकी के देख के लेखा नाचतिया देखो देखो अहे पतरकी के मार के जवनिया से बढ़ के मार मुर्की है चिंता नौकरी के बावे ए हे ना जाने कहिया ले ओई बर राजा गावे भगवान से प्रार्थना करता नु कि जौन भूकंप आइल है उन्हें फैक्ट्री में आ जाओ कि सब वर्कर बच जास खाली सिरमिट बालू जियान हो तार रोहन देख के मन करता कि चापाकल में डूब के प्राण छोड़ दी अरे जिलेबी खा के मर बताओ काहे खातिर शादी भई अब काय खाती भय जवनिया से बढ़ के चिंता ए नौकरिए के बावे हां ना जाने कबल राजा ओई बतू गावे हे और कहतिया काहे लेके अइलो दुआरा डोलियो नु हो मरल सचोलियो में पोलियो काहे लेके अइलो दुआरा डोलियो नु हो मरल चोलियो में पोलियो काम न करे रामदेव बाबा के गोलियो नु हो मरल चोलियो में पोलियो
खाना हो पीना अरे कुछ ठीक ना पिया मनोज एगो खाइबू ना तो जीबू तोहरा कैसे हो बिना ए राजा जी ये करे कुछ खाता नहीं मन नहीं खे भर मैं फेंक देता नहीं करता न गेंदारा ठोलियो नु हो मरला चोलिया में पोलियो करता न गेंदारा ठोलियो नु हो मरला चोलिया में पोलियो चोलियो नु चोलियो में पोलियो काम न करे रामदेव बाबा के गोलियो नु हो मरला चोलियो में पोलियो काम न करे रामदेव बाबा के गोलियो नु मरला चोलियो में पोलियो सोचते में बीत गईले होलियो नु हो मरला चोलिया में पोलियो काम न करे रामदेव बाबा के गोलियो नु मरला चोलियो में पोलियो काम न करे रामदेव बाबा के गोलियो नु मरला चोलियो में पोलियो वाह वाह कहाँ मानी भी आजी जल्दी से आई आजू नाथ न थम तो हम कि फिर दोबारा माइक ना धरम तो नाथ के गठन तम